राम राम सा। तो आज मैं थाने सुणाऊंला राजा मोरध्वज री कथा। तो आप कथा जरूर सुणजो। तो एक समय एक नगरी रे मायने एक राजा होता, राजा बीसळ। राजा रो नाम बीसळ होतो। तो राजा बीसळ रे कांई है हात बेटियों होती। हात बेटियों, तीन बेटियों रे तो शादी करोड़ी होती, बा तो आपरे हारे आवती जावती। एक बेटी है जकी कुंवारी होती, हेंगूं छोटी होती जकी, उणरो नाम होतो पद्मा। उणरो नाम पद्मा होतो। जब वे राजा कांई है कि आपरे सैनिकों ने हेंगों ने बूझियो के भाई थे, के भाई सैनिकों, थे के किने भाग रो खाओ थे के? तो वो सैनिकों कह्या के भाई म्हे तो म्हारे के खावां राजा, आपरे के नगरी रे के खावां, के थोरो ही भाग रो खावां, के म्हे थोरो ही करम रो खावां राजा के। तो आपरे उणने पूछ्यो, हातों ही बेटियों ने पूछ्यो के भाई थे बेटियों, थे भाई बाया बेटा, के थे के किण भाग रो खावो, के थारे पिता रे भाग रो खावो, किण भाग रो खावो के? तो से बेटियों तो कह्यो के भाई म्हे म्हारे के पिता के आपरे, के आप पिता हो, आपरे ही करम रो खावां के। तो उण नैनकड़ी बेटी ने पूछ्यो पद्मा ने के बेटा थू किण करम रो खावे? के वा के हूँ तो म्हारा पिताजी आपरे ही करम रो खाऊं के। तो उण राजा ने रीस आयगी, राजा ने रीस आयगी। राजा कह्यो, मने यूं कीकर कह्यो, मैं नगरी रो राजा हूँ के, थे मने यूं कीकर कह्यो के? तो राजा ने रीस आई ने राजा कह्यो, आप महाराज ने बुलाया, महाराज ने बुलाया, चार महाराज ने बुलाया के भाई इण लड़की रो के ब्याव करन म्हारे आंख्यों धकू मेल दो, नगरी मूं बाहर निकाल दो के इने के। म्हारे के, आ के हूँ आप करमी जणा करम देखूं के। आपरे करम रो खावे जण कितो खावे, मैं देखूं के। तो भाई चारों महाराज ने बुलाया, जके एक उण खूणे मेल दियो ने एक उठीने मेल दियो, चारों ही दिशाओं में चारों ही महाराज ने मेल दिया। तो वे म्हारा महाराज जावे फिर, फिर आन पासा आवे, शाम रा आवे पासा आन के भाई के कुण मिलियो? तो भाई उठ बिरामण भाई गया फिरने महाराज, पण उणने कांई को निगे आयो नी, एक खोड़ो मोरियो आयो हमें, चारों रे हमा। तो भाई इयो उठ राजा ने इयो आन की केवे के भाई म्हारे खोड़ो मोरियो हमें आयो। भाई बावड़ा के कुण पाप रो भागी बणे के। यूं कह दे राजा ने के राजा चार सहेलियों हमा आई गया, बाई ने तो बाई परणाईजे नी के। बार बार यूं कर परान भाई, पासा आए के राजा मने तो कुणी को के निगे आयो नी के, एक चार सहेलियों के बे के रमती खेलती निगे आई के, हमें बाई ने तो बाई परणाओ कीकर के, झूठ बोलिया राजा रे धके। तो के थाने के धके आवे के पशु पक्षी कोई भाई मिनख हमी आवे, मिनख ने परणाई दो, भाई कोई पशु पक्षी हमी आवे, जानवर ने थे परणाई दो के, धके झिले जके ने परणाई दो के। तो बे पूरी नगरी रे मांय अठी चारों दिशाओं में फिरगा, कोई निगे नी, वो खोड़ो मोरियो और मोरियो निगे आवे। तो वे के हमें बाई रा कर्म ही इण मोरिये में लिख्योड़ा है के। तो वे आपरे मोरिये ने पकड़न लान राजा रे कने छोड़ियो। राजा रे कने छोड़ियो न हमें भाई राजा कहे के लो भाई हमें हावों री तैयारियों करन दे दां के, इने के हड़के संवरी सड़ाओ, हड़के फेरा फिराण के, हड़के इने नगरी में बाहर काढो के मने आ बाई, मने आ बेटी के को सहीजे नी के, इने हड़के बाहर काढो, म्हारे नगरी में नी रहणी सहीजे आ के। तो दे दान आला लीला बो बड़ो ना आपरे ने बाई ने तो परणाई दी। परणाई दी ने हमें राजा राणी कहे के हे राजा, थे के थारे सब बेटियों ने परणाई, जणा तो के थे इतो दत्त दायजो दियो, थे इतो की थारे राज में इतो है भाई, थे राजगादी माथे बैठा हो, इतनी धन दौलत के थे इतो दीनो। आ थारे हेंगूं छोटी कन्या है, आ छोटी कन्या है, जकी कन्या ने थे कांई मांगो के, इने के थे कीं दियो ही कोनी। राजा के इने को सहीजे नी के। इने सहीजतो नी तो आ यूं को कहवती नी, इस कहवती के मैं आप करमी हूँ, आप करमी इने करम देखूं मैं के, इण वास्ते के। तू राणी बोली बोली बैठी रह के, नी जण तू ही इने हाथ जापरी के। तो भाई बा राजा राणी आपरे बोला बोला बह गया। बह गया न हमें उणने सैनिकों ने कह्यो, इने हड़के के बैल जुतावो अन हड़के इने के बीर करो के म्हारा आंख्यों रे आगूं के। तो आ आपरे राजा सैनिकों ने ठोक्यो ऑर्डर जको बे कह्यो भाई कालो ही बैल जुतावो न काला ही इने कपड़ा पहरावो के। तो उणने काला ही बैल जुता दियो न काला ही उणने कपड़ा पहरा दिया राजा जी ने पद्मो ने पहरा दियो न हमें वा पद्मो रोवे रोवे रुजन करे, मोरियो आपरे खोळे में लियोड़ो बैलगाड़ी में बह गई। नी इने राजा कह्यो नी, इने कोई हाथे जावणो, कोई रस्तो बतावणो नी, इने मूंडो होवे के झट नी जावणो। तो वा यूं कर परो वे आप कोई हाथे गयो कोनी, बैलगाड़ी में सड़ा दी न वे बैल धके बह गयो। बैल धके बह गयो, बो गयो, धके गयो न भाई हगड़ो जंगल आयो न तो कोई हाप कोई हाप तो भाई रस्ते रे मांय कोई जको कालिंडा हाप खा गयो। बैल ने कालिंडा हाप खा गयो, उनके वो तो उठे ही वो बेतो बेतो खत्म हो गयो। खत्म होयो ने वो बैल तो सूट ने पड़ गयो। पड़ियो ने हमें पद्मो कह्यो के हे भगवान, आ केड़ी थे थारे सजा करी म्हारे में के म्हारे के पिताजी मोरी लारे पनाई ने बैलगाड़ी माथे के सड़ा ने के मने बहीर करी, अन ओ बैल ही के अठे खत्म हो गयो। हमें मैं इण जंगल में मैं की जगह जाऊं? अठे मैं कठी रेऊं तो मने शेर सीतरा खा जाई, कोई हाथी है, घोड़ा है। मैं इने मोरी लियोड़ी मैं की जगह जाऊं? हे भगवान, थे हो के म्हारी प्रार्थना थे हुणजो। बा यूं कर ओळो ले परी, मोरी ने खोळे में ले बेगी। तो भाई बैरण नींद तो आवी जे रात। बा कांई करियो के आपरे बा मोरी खोळे में ले बेगी ने बा रात में बाड़ी नींद आ गई। नींद आई ने के बो मोरियो तो उड़ ने रूंखड़े माथे बे गयो, ऊंचो बड़ रे ऊपर जान बे गयो। बे गयो ने नींद आ गई ने वो बे गयो। तो वा सुबह उठी ने मोरियो है ही नी। तो अठी अठी झांके, मोरध्वज राजा, मोरध्वज राजा, वा यूं करे। तो वो लादे नी। वा है मोरियो ढूल के मायने उने कांई है मोरी हेंदोणी कांई होती, पग रे कोकण डोर बांधियोड़ो। कोकण डोर वा ओळखती हो तो वा उने ओळखती लारे हमें दौड़े अठी दौड़े अठी, मोरियो तो भाई उड़ परो घड़ी इण डाली माथे बे जावे अठी ने। वा हेला करे के भगवान के म्हारे खन्ने आवो दो घड़ी, के भाई म्हारा करम ही थोरे लारे लिखियोड़ा है, पण दो घड़ी म्हारे कने तो बे सको, बोल तो थे नी सको। तो वो मोरियो तो उड़े। जण वा प्रार्थना करे, हे भगवान, के मने पति मोरी हिरको मिल गयो, जण मने पोंखियो क्यों नी दी? पोंखियो दीनी तो हूँ दो घड़ी उड़ती, हूँ दो घड़ी मुलाकात करती, बातचीत करती म्हारे पति रे हाथे के। थे मने के पोंखियो को दीनी नी के। बा यूं करन, वा आपरे रोवे न रोजन करे न आंखियां मूं पाणी टपके न शरीर मूं खून टपके, हैंग हो दूध हैंग, क्योंकि अंधारे रे मांय झाड़ियों रे मांय फिर फिर हैंग अड़ूज अड़ूज हैंग खून टपके पूरे में शरीर रे मांयने। यूं करन भाई बैठी रोवे रोजन करन। जिते ने आंधी ने तूफान ने होया हरू। आंधी तूफान हरू होया न के भाई वो मोरियो बैठो पद्मा रे खने डाली रे माथे, वा डाली टूटी नीची पड़ दे मोरी रे माथे रे माथे रे मांय पड़ी न के वा मोरियो तो खत्म हो गयो। खत्म होयो न वा खत्म होयोड़े ने खोळे में लियोड़ी रोवे, हे भगवान, मने मोर हिरको पति दियो, वो ही थे नी राख्यो, उड़ी गए कि थे के म्हारे मोर ने मार दियो के, तो म्हारो धणु कुण है के म्हारो नगरी, भाई, म्हारा बाप म्हारा धणी नी, नगरी पूरो ही माऊ के कोई बातचीत करे कोनी, मोरी लार गारी, ओई के थे ले लियो के भगवान थे एड़ो मैं आगो तारो कांई के करियो जको मने के थे के मने मोरी ने पनाई मोरी ले लियो के। तो यूं कन बा रोवे न रोजन करे न एक कांई है अग्नि देवता ने प्रार्थना करे, हे अग्नि देवता, थे मने के जलाई दो के, थे के मने जलाई दो जको हूँ म्हारे के जलन भस्म हो जाऊं, जको म्हारे मोरी लारे हूँ म्हारे सती हो जाऊं, मने के अग्नि दे दो के, जको हूँ म्हारे मोरी लारे सती हो जाऊं के। पति देव, म्हारे पति देव ही गया परा तो मैं भी जीन कांई न्याल करूं, मने अग्नि दो जको मैं हड़के के जलन सती हो जाऊं के। तो यूं कन राजा, भाई रे, विष्णु भगवान सिंहासन माथे विराजमान होएड़ा, तो वो सिंहासन हालन ढूको, पूरी नगरी, संसार, गांव, संसार, नगरी हैंग हालन ढूको। तो विष्णु भगवान कह्यो के अठी आओ ब्रह्मा जी, के दृष्टि लगा देखो के एक मरतु लोक रे मांय कोई मानखो दुखी है, एड़ो भगत कुण है दुखी है, देखो के इतनी बड़ो के सिंहासन नगरी पूरी हालन ढूकी के। तो बा ब्रह्मा जी बा पर लगा, हाँ, ध्यान लगा देखियो, देख जण कहे भगवान, हे विष्णु भगवान के एक पद्मा नांव री के लड़की है, तो उने पिता के कोप या जको के उने के मोरी लार पना दी के, बा के जंगल रे मांय एकली दुखी है, दुखी है, इण कारण के दूजे। तो के नारद ने बुलाओ के हे नारद मुनि अठी आ के थू के मरतु लोक में जान के देख ना के कठे है, कठे नी है, मानखो कठे दुखी है। तो नारद कहे भाई चुगलियो करनी वे तो मैं कर दूं, अने एड़ा म्हारू कोई आज वे न कोई काल वे, महादेव जी ने मेल दो। तो महादेव जी ने, पार्वती जी ने, गंगा मैया ने तीनों ने मेलिया। तो बे आया न के मरतु, भाई महादेव जी ने कह्यो, पार्वती जी कह्यो के मैं हालूं हाथे के महादेव जी के, के नहीं पार्वती जी, उठे मरतु लोक है, उठे थम मरतु लोक रो के दुख सहन नी वेला, थे मती हालो के। नहीं के मैं हालूं के। हठ कर वा पार्वती जी हाथे आ गया, गंगा मैया हाथे आ गया। उरी आया न वा पार्वती जी न गंगा मैया न महादेव तीनों ही बेवे न के महादेव जी कहे पार्वती जी निगाह आई के आ कंवरी किन्या के महादेव जी, एक किन्या है, आपके दुखी है, जके इने के कने हालो के इने दुख पूछो, के हूक पूछो के इने कांई दुख है, के रोवे कियो के। के नहीं के महादेव जी के, थे जाया हो के, मैं तो कोई हालूं के। तो महादेव जी आगे ऊभा रिया तो के महादेव जी थे अठे ऊभा रो, मैं पूछन आऊं, सुख दुख पूछतो रे कीं लागे कोनी के। तो भाई मां पार्वती जी गया पूछण के, हे बाई, तू किणी बैठी है, किणी बैठी नी है, थने कुण कांई गाल डिकार दीनी, जको तू अठे झाड़ियों रे मांय रोवे न रोजन करे, मानखे रो मुंडो देखने ही को। जण के माता, मैं म्हारो दुख थाने बताऊं तो थे के म्हारो दुख मेट सको के? थे दुख नी मेटो जण पछे के थाने बतायोड़ी कांई काम री कोनी, पछे म्हारो केयोड़ो ही के एड़ो जावे के। दुख मैं केऊं दुख री बात अन दुख मेटता हो तो के थाने बताऊं, नी मेटूं कांई रे बताऊं कोनी। के ना ना, मैं थारो दुख मेटूं के। तो राजा ने आपरे कांई रे पद्मो आपरे पूरी दुख री कहानी है, पूरी पार्वती जी ने हुणाई। जण पार्वती जी कह्यो के हे शंकर, हे भगवान, के महादेव जी, इने के लड़की ने मानखो दो थे के, किणी हालत इने मानखो दो। के पार्वती जी, मैं थाने कही हो तो थारी लुगाई रो जीव है, दुख सहन हुवे कोनी, थे उने मानखो दो, हमें किने किने मानखो देऊं। के पार्वती जी ने री आई जे घुघुन सड़ी बिण पर आन पीपळी रे पेड़ों रे मांय सापळ गया। तो महादेव जी लटो पटे करे, ओए पार्वती जी, ओए पार्वती जी, यूं करे। के पार्वती जी पाछा लुगाई रूप के, महादेव जी, थारो जीव केड़ो होरो है के? के पार्वती जी, म्हारे थारे बिना के पल नी धके के, थे के गया म्हारे तो हां निकल होगी लारे। तो बाई दुख के इण मायने है, बाई रे मांय। तो इने मानखो दो। तो वा भाई महादेव जी आ परसो दियो न के पसीज परो जवान हो गयो। जवान होयो न के भाई पद्मो कह्यो के बाप जी के मने के पगे पड़ी के ए बाप जी, मने के थे मड़द तो दे दियो पण मने के हेंदाणी दो के आई म्हारा पिताजी के हां कीकर के हास मोनी म्हारो के। तो के महादेव जी भाई मोरी वा पोंखड़ी होती जे पोंखड़ी हेंदाणी दीनी, सुरंगो काढ़ दीनो के ओ के सुरंगो के बता दीजे के थारे पिताजी ने हास मोन लेई के। तो के वाह ठीक है। तो वो आपरे पति देव ने माथे में घाल दी सुरंगो। तो वा आपरे मिलने गी बाप, मिलने गी तो बाप रे तो के कोढ़ होयोड़ो ने कोढ़ियो होयोड़ो फिरे, एक पाड़े झूंपड़ी रे मायने बैठो। बा जान कह्यो के पिताजी कीकर है के तबीयत के? के तबीयत ठीक ही है बेटा के। बाप हाथ जोड़िया के, ए बेटा, मने हूँ थारो के, थू के हूँ आप करी थारा करम देखिया, थारा करम मैं देख लिया, हाँ, ना मैं मने माफ कर दे के। जण वा बेटी आपके पिताजी वा माफ कर दे, मैं के थने इसलिए यो वार कह्यो, इन वास्ते कह्यो के भाई करम, बेटी रा करम है के भाई बेटी खने जुवे। बाप भले ही कितो ही दत दायजो, धन दौलत किती दे देवे नी, तो ही बेटी रे पूरो को पड़े न, बे आपरे खुद कमाई नी, उण कर्मों में लिख्योड़ो होई के जितो ही उने मिली। आ नी है के भाई बाप रे घरूं घणवारो लेन जाओ ने आपरो धन हो जाए, नहीं, माँ बाप रे खनूं ले जाएड़ो पर धर्म कांई के भेळो वई कोनी, धन वई कोनी पर। तो आप ध्यान राखजो भाई, माँ बाप भले कितो ही देवे, पण अपोरा कर्म अपोरे खने है, अपोरे कर्म में लिख्योड़ो नी वे तो माँ बाप दियोड़ो ही बोई एड़ो जावे। नी जणे आपो कितो ही कह दियो, थोड़ो घणो कांई करो नी, थोड़ो घणो कमाओ तो ही अपोरे कर्म में लिख्योड़ो तो कठे ही टले कोनी। तो आ होसी सा म्हारे मोरध्वज राजा री बात।